जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज की रेसिपी है बचे हुए भात के। जब कभी भी हमर घर भात बच जाथे, त हमन एकर कुछ ना कुछ बना के खा लेथन। आप मन एक बार ए तरीका से बना के खा के देखो, उम्मीद है आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। मैं अधिकतर ए तरीका से ही बना के खात हूँ, मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे। त आओ आज की रेसिपी शुरू करथन। एला आप मन ह मसाला भात या फिर बचे हुए भात के फ्राई चावल, कुछ भी कहाव आप मन ह, जे भी नाम आप मन दे, फ्राई चावल भी कह सकत हव, बघारे भात भी कह सकत हव, या फिर मसाला भात भी आप मन ह कह सकत हव, जेमे मैं थोड़ा बहुत मसाला डाल के बहुत ही स्वादिष्ट एला बना के तैयार करहूँ। उम्मीद है ये वीडियो आप मन ला पसंद आही। वीडियो पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। त चलो फिर शुरू कर लेथन। मसाला भात या फ्राई चावल बनाए बर ये देख सकत हव आप मन ह, मैं ले हव पके हुए भात। जी हाँ संगवारी हो, ये जो भात है वो पके हुए हरे, यानी कि सबेरे के भात है, जेला मैं ह दोपहर के समय म एला ऐसे बना के तैयार करत हूँ। अउ एकर बर हमला चाहिए होही सोयाबीन के बरी। त सोयाबीन के बरी के संग म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे, या एक तरीका के पुलाव जैसे स्वाद आथे, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। सिंपल अउ आसान रेसिपी। अगर आप मन ला एला ऐसे भी ट्राई करना है, त आप मन एला गरम भात के साथ भी ट्राई कर सकथव। मैं ह एकरा भात बचे हुए रहिस हे, ओ भात के साथ म एला बना के आप मन ला दिखात हूँ। एकरा बरी ला हमला बहुत ज़्यादा देर तक के भिगो के नहीं रखना है, बस 5 मिनट भिगोना है। फिर एकर जो पानी अंदर सोख दे रही ना, ओला निचोड़ लेना है। गुनगुना पानी में भी आप मन एला भिगो सकथव। ओकर बाद हमला कढ़ाई चढ़ा देना है। कढ़ाई में 2 चम्मच के आसपास तेल डालना है। तेल जैसे गरम होही, वैसे हमला एमे डाल देना है जो बरी हम धो के रखे ना, ओला। बरी ला अगर आप मन नहीं धोना चाहो, तो ऐसे भी बना सकथव, पर धोए से या थोड़ा से पानी में भिगोए से एकर अंदर नमी आ जाथे, जो बहुत अच्छा लगथे। अउ संगे म पाउडर वाउडर जो रहिथे ना, वो भी निकल जाथे। त एकरा बरी ला तेल में डाले के बाद म चुटकी भर नमक छिड़क दूँ मैं ह, अउ एला अच्छा से तल दूँ। बरी ला अच्छा से ही तलना है आप मन ला, एकदम लाल के होत ला, या फिर जैसे आप मन ला पसंद है वैसे। थोड़ा देर जो है भिगोए से बरी बहुत अच्छा से नरम हो गए संगवारी हो। ये देख सकत हव आप मन ह। पहिली मैं ह बरी ला ही तल के निकाल दूँ, काबर कि यह तेल ला पूरा सोख देथे, फिर बाकी मसाला ला तलान नहीं देही, एकर वजह से। त चलो फिर ये बरी ला मैं बढ़िया से तल के निकाल देत हूँ। ये देख सकत हव, पूरा तेल ला सोख ले हे। बस एला ऐसे ही हमला भूनना है, अच्छा से लाल लाल एकर ऊपर में आ जाए तब तक के। त एकरा हमर बरी ह हो गे संगवारी हो, एला मैं ह निकाल लूँ। अउ ओकर बाद इही म फिर से मैं ह 2 से 3 चम्मच के आसपास तेल डाल दूँ। तेल गरम है, एमे मैं डाल दूँ जीरा। जीरा अच्छा से चटक जाही वैसे दू ठन तेज पत्ता, अउ एला मैं अच्छा से भून दूँ। ओकर बाद मैं एमे डाल दूँ खड़ा मिर्चा लाल वाले। अब एला भी थोड़ा सा भूंज के निकाल लूँ, काबर कि ज़्यादा में फिर जर जाही, एकर वजह से एला ऊपर में सजाए बर या जेला खाना है थोड़ा से चुरचुर, ओकर बर मैं तल के निकाल देता हूँ, काबर कि मोला बहुत ज़्यादा पसंद है। अब एकर में डालहूँ कटे हुए प्याज। प्याज ला आप मन ह बारीक भी काट सकथव, मैं इसे काटे हूँ। अब प्याज ला बहुत ज़्यादा नहीं भूनना है, बात के आप मन ला ध्यान रखना है, यानी कि बहुत ज़्यादा लाल नहीं करना है। अगर आप मन एमे कोई भी सब्जी जैसे कि मटर होगे, गाजर होगे, कोई भी चीज़ आप मन डालना चाहत हो डाल सकथव, पनीर भी आप मन डाल सकथव। मैं एला जो है सिंपल तरीका से सोयाबीन के बरी म ही आप मन ला बतात हूँ। एकरा प्याज ला मैं अच्छा से भून लेथव। ये देख सकथव आप मन ह, बहुत ज़्यादा कलर भी एमे नहीं आहे। एमे बहुत सारा सब्जी डाले से एकर रंग भी बहुत अच्छा दिखथे संगवारी हो, संगे म स्वाद भी अउ ज़्यादा बढ़ जाथे। त आप मन देख लो, अगर आप मन कर उपलब्ध होही त आप मन बिल्कुल डाल सकथव थोड़ा थोड़ा से। एकरा जैसे प्याज ह थोड़ा सा भुंजाइस ना, हल्का से लालपन आइस हे, वैसे मैं डाल दूँ टमाटर। एक ठन ही टमाटर के इस्तेमाल करे हूँ और टमाटर ला ए तरीका से काट के मैं डाल दे हूँ। एकर स्वाद बहुत बढ़िया आही भात के। टमाटर डाले के बाद एमे हमला डाल देना है जो बाकी के मसाला है ओला। नमक बाद में डालना है, ये बात के आप मन ला ध्यान रखना है। त एमे मैं ह 2 चुटकी के आसपास हल्दी पाउडर डाले हूँ, थोड़ा से लाल मिर्ची पाउडर। एमे मैं हरा मिर्ची के इस्तेमाल नहीं करे हूँ, अगर आप मन करना चाहत हो तो बिल्कुल कर सकत हो। ये सब चीज़ ला डाले के बाद एला अच्छा से मिला देना है। आप मन ध्यान दे हो कि मैं नमक अभी नहीं डाले हूँ, नमक मैं ह भात के ऊपर ही छिड़कहूँ। एकरा मैं ह जो भात रहिस हे ओला मैं फोड़ के ले ले हूँ, यानी कि भात ह थोड़े बंधे हुए रहिथे ना, ओला अलग-अलग मैं कर ले हूँ। ओकर बाद ए मसाला म डाल दूँ मैं भात ला। अब एमे कुछ चीज़ अउ डालना बाकी है। ते देख सकथव संगवारी हो, वैसे ही मैं बरी ला भी साथ म डाल दे हूँ। अब एला बहुत अच्छा से हमला मिक्स कर देना है, ताकि हमर भात ह मसाला के अंदर अच्छा से मिक्स हो जाए। एमे मैं ह गरम मसाला के इस्तेमाल करहूँ, काबर कि गरम मसाला से स्वाद बहुत बढ़िया आथे। अगर आप मन ह पसंद नहीं करो भात के अंदर गरम मसाला, त आप मन स्किप भी कर सकथो, पर एक घाव अगर आप मन ह खा के देखो ना, बहुत अच्छा लगही आप मन ला। त चलो फिर स्वाद के हिसाब से एमे नमक डाल देथन। बरी में नमक पहिले डाल चुके हन, एकर वजह से भात के हिसाब से ही नमक एमे डालना है। नमक डाले के बाद अच्छा से मैं मिला देत हूँ, ये देख सकत हो आप मन ह। ओकर बाद मैं एमे डाल दूँ गरम मसाला। मोला बहुत अच्छा लगथे गरम मसाला के स्वाद ह ए भात के अंदर। एमे तेल बहुत ज़्यादा भी मैं नहीं डाले हूँ, देख सकत हो आप मन ह। अब ये देखो संगवारी हो, एमे आप मन ह अगर जीरा के इस्तेमाल नहीं करत हो, तो भुने हुए जीरा पाउडर के भी इस्तेमाल आप मन ह कर सकत हो, ओकर से भी बहुत अच्छा स्वाद आथे। अब एकर एला अच्छा से हमला कम से कम 3-4 मिनट तक के भूनना है, ताकि भात अच्छा से जो है भुना जाए और सब मसाला के स्वाद ओकर ऊपर चल दे। और ओकर बाद एमे हरा धनिया के पत्ती डाल देना है। और ये गरम गरम खाए में ही बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो ये देखो संगवारी हो, हमर मसाला भात ह बस बन के होने वाला है तैयार, एकदम सिंपल तरीका से, आसान तरीका से। जो लाल मिर्ची तल के निकाले रहेन, ओला भी एकर ऊपर डाल देथन। ये देख सकत हो आप मन ह, बरी भी बढ़िया से दिखत हे और पूरा भात खिले खिले ही हवे। एकरा में मिर्चा जो निकाले रहे हों ना तल के, ओला डाल दे हों। अब ये बन के तैयार है, चलो फिर मैं एला निकाल लेत हूँ। ते देखो संगवारी हो, बढ़िया से हमर मसाला भात हा, फ्राई चावल हा, जे भी आप मन ह कहो, बन के तैयार है। बघारे भात हा बन के तैयार है, जो दिखे में बहुत अच्छा दिखत हे, खाए में भी बहुत स्वादिष्ट है। एक घाव आप मन जरूर ए तरीका से ट्राई करो, और करथव आप मन भी ए तरीका से बनाथव, खाथव, तो जरूर से मोला कमेंट बॉक्स में लिख के बताओ। तेला निकाले के बाद ऊपर से मैं जो मिर्चा रहिस ओला डाल दे हों, थोड़ा से हरा धनिया के पत्ती, जेकर से दिखे में बहुत अच्छा दिखथे। अउ भाई दिखे में अच्छा दिखथे तभी खाए के भी मन करथे, है ना। तो ये देख सकत हो आप मन ह कतेक बढ़िया दिखत हे। अउ मैं ह बीच में लगा दूँ टमाटर, ये देख सकत हो आप मन ह, बहुत ही अच्छा दिखत हे ना। तो चलो फिर गरम गरम हमन करथन एला एंजॉय। आप मन भी ए तरीका से बनाओ, खाओ अउ करो एंजॉय। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के ये रेसिपी हा, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। त आप मन भी ए तरीका से जरूर से बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला शेयर करो। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।